नमस्ते दीदी। नमस्ते। दीदी कौन सा आपको सवाल के पूछा? हाँ पर भक्ति हम गाईंदा आहियूं हाँ भॻवान जो बि हाँ के तूं अंधनि जी लाठी आहीं, हाँ पर असांखे त अखियूं आहिनि त असां केरु हिसाब सां अंधा थियासीं, हिन जो अर्थ सम्झो न। हाँ। ॾिसो, जेको भक्ति मार्ग जो गीत आहे न, इहो गीत ॻाइण वारे खे बि एतिरो पतो न आहे, ऐं पाण जो ॻाईंदा हुयासीं पाण खे बि एतिरो पतो न आहे, पर पाण ॿिया ॻाईंदा आहिनि त पाण बि ॻायूं था। भक्ति में त ईअं ई थींदो आहे न, भई जंहिं चयो सतम बचन महाराज, सभु सच्ची सच्चा, बसि मस्ती मस्ती में सभु ॻाईंदा रहंदा हुआसीं। लेकिन परमात्मा बाप चवनि था हाणे जेको बि तव्हां भक्ति में कयो कयो, जेको बि तव्हां गीता आदि ॻायो, शास्त्र आदि पढ़ो, मस्ती मस्ती में ॻायो पढ़ियो, ठीकु आहे, लेकिन हाणे हर हिकु शब्द अर्थ सहित सम्झी करे मुख सां कढो, छो जो हिन ॻाल्हियुनि जो बि पंहिंजे मथां पाप चढ़ंदो आहे। अच्छा। जे कृष्ण माखन चुराई, राम जी सीता चुराई वई रावण, भगवान सर्वव्यापी आहे, कच्छ मच्छ उतारा, ही जेकी अलॻि अलॻि ॻाल्हियूं पाण देवी देवताउनि जे लाइ या भगवान जे लाइ चईंदा आहिनि, हिन सां बि आत्मा ते पाप चढ़ंदो आहे। भई कंहिं वॾे प्राइम मिनिस्टर खे पाण चऊं कि प्राइम मिनिस्टर त कुत्ते में बि आहे, प्राइम मिनिस्टर त कण कण में आहे, ही गारी थी वई न। हुन समय हुन ते मथां केस थी वेंदो, कुत्तो शब्द चईंदे ई केस थी वेंदो। पाण भगवान जे लाइ था चऊं भगवान कुत्ते में बि आहे, बिल्ली में बि आहे, कच्छ मच्छ अवतार वठंदो आहे, त पंहिंजे मथां त केॾो वॾो केस थियणो खपे न, केॾी वॾी सजा मिलणी खपे सभिनि खे। त उहा सजा कॾहिं मिलंदी? जॾहिं अंत में आत्मा शरीर छॾंदी। लेकिन ई पाण खे पतो न आहे कि पाण भक्ति मार्ग में जो बि अनजाने में भगवान के देवी देवताउनि खे चऊं था, हिन जो बि पाप जो बोझो थो चढ़े। त बाबा असांखे ॿुधाइनि था कि अंधा कीअं थी आहियो तव्हां हिन रीति ई अंधा थिया आहियो। भई तव्हांजी अखियूं त अथव, तव्हांजी आत्मा रूप जेकी टीं अख थींदी आहे न, उहो बंदि थी वई अथव, उहो ख़राब थी वई अथव, उहा मतलब अंधी थी वई आहे, उनखे कुछ नजर नथो अचे। अच्छा। परमात्मा अची करे पहिरियों ई असांखे ये ज्ञान सभिनि खां पहिरियों कहिड़ो ॾिनई कि तव्हां केरु आहियो? आत्मा। मां आत्मा हिन कननि सां ॿुधां थी, मां आत्मा हिन अखियुनि सां ॾिसां थी, मां आत्मा शरीर जी हर कर्मेंद्रिय खे हलायां थी, जेको बि कर्म मां कर्मेंद्रिय सां करां थी हुन जो सुठो ऐं बुरो लेप शेप मुंह में चढ़े थो। ये सभिनि खां वॾो ज्ञान आहे, ये सभिनि खां वॾी रोशनी परमात्मा असांखे ॾिनी अथई। हिन खे चइबो आहे ज्ञान जो टियों नेत्र। त पाण खे ॿ अखियूं आहिनि, लेकिन पाण खे जेकी टीं अख आहे न, आत्मा जी स्मृति, इन सां पाण अंधा थी आहियूं। ऐं आत्मा में ई मन बुद्धि थींदो आहे। त बुद्धि अॼुकल्ह सभिनि जी छो मरी वई आहे? चईंदा आहिनि न सभिनि जी बुद्धि ख़राब थी वई आहे, मत ही चट थी वई आहे, नहीं है ईश्वर चईंदा आहिनि छो जी आत्मा में मन और बुद्धि आहे, आत्मा जी स्मृति आहे ई न, त मन और बुद्धि बि हिकु तरीक़े सां सुम्ही पिया आहिनि। अच्छा। हुनखे कोई जेको बि चए थो उहो हा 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 कंदे कंदे सभु कुझु करे थी। त हिन जे कारण आत्मा जे पापनि जो बोझो ॾाढो चढ़ी वियो आहे। त हाणे परमात्मा लाठी आहे, चईंदा न अंधे जी लाठी तूं अचु असांखे राह ॾेखाए। त परमात्मा लाठी ठही करे पाण खे ये राह थो ॾेखाए कि तव्हां आत्मा जी स्मृति में रही करे हर कर्म करो, पंहिंजी आत्मा खे शुद्धि उहो ई शक्तिशाली ठाहिण लाइ मूंखे निराकार रूप में यादि करो, त तव्हांजी आत्मा जो मन और बुद्धि वापसि खां जागृत थींदो कि मां चवां छा थो मुंहुं सां, कन सां ॿुधा छा थो। मुंहिंजे पीउ खे माण्हू गालियूं था ॾियनि, ठिकर भितर में था विझनि, और मां बि चवां थो कि हा परमात्मा ठिकर भितर में आहे।
त इहो त केरु चईंदो? केरु कंहिंखे चए तुंहिंजो पीउ हीअं थी हीअं थी हीअं थी, केरु चईंदो इहो? अज्ञानी अंधी जेके कोई सम्झ न हूंदी। भले अखियूं आहिनि, कन आहिनि, लेकिन सम्झ सां उहो अंधो आहे, अर्थात हुनजी सम्झ हिकदमि ख़तम थी वई अथसि। त सम्झ कंहिंमें हूंदी आहे? बुद्धि आत्मा में। त इहा हाणे पंहिंजी आत्मा खे जेतिरो जागृत कंदासीं ओतिरो पंहिंजो मन बुद्धि जागृत थींदो। त आत्मा जी स्मृति में रही करे पाण कॾहिं बि ईअं न चईंदासीं, जीअं पाण भक्ति मार्ग में अलॻि अलॻि ॻाल्हियूं भॻवान ऐं देवी देवताउनि जे लाइ चईंदा आहियूं, उहे पंहिंजे मुख में कॾहिं न ईंदियूं अगरि पाण आत्मा जी स्मृति में रही करे ॿुधंदासीं त। ठीकु आहे। त हाणे परमात्मा कहिड़े अंधनि जी लाठी ठही आयो आहे? आत्मा जी। जेकी आत्मायूं अज्ञान जी नींद में सुम्ही पयूं आहिनि न, परमात्मा चईंदा आहिनि कि तव्हां हिन दुनिया में हाणे घोर अज्ञान जो अंधेरो थो हले, त हिन घोर अज्ञान जे अंधेरे में आत्मायूं सुम्ही पयूं आहिनि। अंधे खे कुझु नज़र न ईंदो आहे न, पाण बि सुम्ही पईंदासीं त कुझु नज़र थोड़ी ईंदो। हाणे पंहिंजी आत्माउनि खे केरु जागृति ॾियण आयो आहे, केरु उथाइण आयो आहे? परमात्मा। परमात्मा लाठी ठही करे आयो आहे। ठीकु आहे। जी दीदी। हा, थैंक यू।